सुरदेसी दास्तान पंजो। जीअं सो हरण हुमा सरगर्दान संसार में, ही पग न खोड़े पटिएं हू धड़ सिर धरे न साह, जेकस तिन मुला ससी सूर पिराया। रात ॾिठाई रोज भाई के ओठी आया, प्रीतणे प्रियन जे सिकण की सबोज, हुई घणो अबोज सूरन सुहाई ससुई। रोज ॾिठाई रात होत ॻोल्हींदे हब में, केचिन जे कड़ी थिए तो इतनी जी तात, ॿारो चाणी ज़ात मना मुय न विसरे। जबल में जानार सरह गॾ भई ससुई, भिनीअ पोइ भवारई ॿांभण जी ॿाकार, होताणे हेकार मोला मुखे मेड़िए। समर जिनीन साण होत हिमाती तिन जो, करे छेज छपर में पुन्हूं ईंदो पाण, थींदी रेझ रिहाण लहज़े मंझ लतीफ़ चए। पसी से सरही थिए जे मयन लंघिया मस, तिथ तंहिंखे नाहको लक मिड़ियई लस, हुब जंहिंखे होत जी विंदुर तंहिंखे वस, संधीअ चांगन चस पेर ठरंदई पब में। ससुई लंघियो सो मर्द जंहिं मात कया, जबल वॾो जो नूण मिड़ोई नीह खे। जबल मारे जख जो आॾो वारी चन खे, तोणे लकन लख सभु लंघींदस सिकसी। जबल जेॾोई जो आॾो वारी चन खे, वठी वर वाट विया बुरफत ब्रोही, रुञन में रोई पसां शाल पुनुआ खे। जबल सुॼन जाल आॾा वारी चन खे, हाड़ी ॾांहुं हथ खणियो छपर मिड़ां शाल, केची वियड़म काल तथी डूंगर ॾोरियां। छपर छमर भायां कांभो ऐं कारो, पब विझंदियसि पुठ ते सुबुह सवारो, वञण मुंहुं वारो कीन विहंदियसि विच में। छपर ऐं छमर खां लॻन पाण में, ॾाढा डूंगर करकरा वेध विंघियाऊं वर, आतूं प्यादी पटिएं निमाणी निधर, सोरियूं जित सगर उत ॿाताड़ीअ ॿेली थिएं। वाई हींअड़ो थो हुन सारे, मुंहिंजो साह सैयद खे थो सारे, जेॾियूं आऊं हलंदी वेंदी होत ॾे, सरतियूं आऊं कहंदी वेंदी केच ॾे। होतन हलण मन में केर घड़ी हित घारे, आसर भरी आहियां मान वाहिद आणीन वारे, पंध अड़ांगा पटिएं मूंखे कोहियारो थो कारे, सचो सुखन सुपरी मान पुन्हल पंहिंजो पाड़े, ॾेरो अंदर ॼिंदड़ी वियो ॿारो चल ॿारे, विधा कम करीम ते हिन वेचारीअ वारे। अदियूं अब्दुल लतीफ़ चए, विहंदम कीन विसारे।